रोरमन के जोहार। आज मेटली प्रखंड का जुरंती चाय बगान में आज फिर से एक बार टूर्नामेंट कर यहाँ आयोजन करल जा है, जे पिछले 2010 से ही यहाँ लगातार रूप से हर एक साल यहाँ ई फुटबॉल टूर्नामेंट का आयोजन होएला के यहाँ जानकारी मिलक। तो आज यहाँ फिर से एक बार आज से शुरू होला फुटबॉल टूर्नामेंट जुरंती चाय बगान कर जे यंग बॉयज क्लब कर और से आयोजित करल जा है ई फुटबॉल टूर्नामेंट, जेकर पहला मैच आज जुरंती बगान कर ही टीम रहे और साथ ही साथ सोलो घड़िया टीम भी यहाँ रहे, जेकर बीच में ई मैच कर आज शुरुआत हुए। और आज कर दिन काफ़ी सारा यहाँ अतिथि मन भी उपस्थित रहा, मेटली प्रखंड कर जे समिति सदस्य मने और साथ ही साथ जुरंती बगान कर पंचायत सदस्य मन भी आज यहाँ अतिथि के रूप में उपस्थित रहा। तो आज हमरे देख सकले जे यहाँ सोलो घड़िया और जुरंती बगान कर ही दुगो टीम कर बीच में पहला मैच शुरू होलक और जुरंती चाय बगान में यंग बॉयज कर और से टूर्नामेंट का शुरुआत करल गेलक। तो अब हमरे मने यहाँ जे अतिथि मन है उमन से भी हमरे बात करो, जे आयोजक कमिटी है उमन से भी हमरे मने बात करो। जिसके नाम पर ट्रॉफी दी गई है उसके नाम पर 1 मिनट का मौन धारण किया जाएगा। जजमेंट से आज सबसे पहले सबको के जोहार जोहार जनाते हुए मैं प्राइम सादरी के मैं जोहार जनाते हुए मैं जनाता हूँ कि आज 23 तारीख 7 मास 2023 के आज हमार ओपनिंग मैच के आगाज हुई है। इकर में पार्टिसिपेट कर रहे हैं हमारे ओपनिंग मैच में सोलो घरिया एफसी और एक साइड से हमारे जुरंती नेवरा लाइन। आज जे लेट आज जे ऑर्गेनाइज है हम इनका ऑल जुरंती टी गार्डन कर हम इनका ऑर्गेनाइज करो थे और इकर में हम इनकर हमार late Coca Cola Munda winners trophy, late Pahar Kol Munda winners trophy, runners trophy. तो इकर में डोनेट जे हम इनकर है हमार विजय कोल मुंडा कही रहे। टूर्नामेंट का हर साल होले या पहली बार है? नहीं, हमार खेला ठो हमार 2010 से रनिंग है और आई 2023 हो गया चलते है। आने वाला दिन में खेला अच्छा ढंग से चलते रहे, रूल्स रेगुलेशन अच्छा से मानते रहे खिलाड़ी, तो आने वाला दिन में 24 में भी चली, 25 में भी चली, जब तक हम कमेटी के सदस्य रहो तब तक खेला चलते रहे। ऑर्गेनाइजर कमेटी का नाम? ऑर्गेनाइज कमेटी का नाम है कि जुरंती जुरंती यंग बॉयज। और का नाम? अमित उरांव बेजे। एक ऐतिहासिक एक टूर्नामेंट है के और एक आगे भी हुई रहे टूर्नामेंट। हाँ, और आज ये राहुल गांधी मैदान में आया है और हमार राजनीतिक में बहुत ऐतिहासिक है कि ऐसा देख शिबू सोरेन भी अलग, हाँ देव भी अलग और मनमोहन सिंह भी अलग। हमिनकर इलाका में हमिनकर बहुत ही ऐतिहासिक मैदान है के ये जगह नहीं होने अलग, लेकिन आज का दिन में हमिन इस मैदान के बहुत अच्छा और बहुत पवित्र मैदान कहलाए के। तो आज राहुल गांधी आए के ई मैदान में ही वो दिन आए रहे और हमिन मन हाँ है हो सकल हम टीएमसी के जीता ली, हो सकल हमिन में कहीं ना कहीं कोनो कोनो किस्म कर डेवलपमेंट कर कारण से हमिन मन ये सब चीज़ के हो गया, लेकिन राहुल गांधी के बहुत सम्मान करेल हमिन। मोर परिचय है कि आशीष मुंडा। हाँ, सबसे पहले तो सबके के जोहार। ई जे आज कर जे फुटबॉल टूर्नामेंट है जुरंती चा बागान का वीर बिरसा मुंडा एमएसके स्कूल कर ग्राउंड में बहुत ही सुंदर ढंग से आज कर ई फुटबॉल टूर्नामेंट का आयोजन करल जा है। मैं धन्यवाद दे चाहना है कर जे जुरंती कर जे यूथ मना है जे मन इतना अच्छा से फुटबॉल टूर्नामेंट का आयोजन कर रहे। और जिसन कि एखन देखल जाएला एखन हमें के पढ़ाई कर संगे संगे खेल कूद में भी आगे रहे चाहिए, काले कि केकर लाइफ कहाँ है सके हमिन कहे भी नहीं सकीला। लेकिन जिसन कि एखन एक ठो जिसन कि हमिन के आगे बढ़े के लगिन आगे जाए के लगिन पढ़ाई जिसन बहुत जरूरी है, उसमें ही खेल कूद कर लगिन खेल कूद करे के लिए भी बहुत जरूरी है। काले कि आई अगर एह जे ई जे ग्राउंड है के एह खेल एह मैदान कर द्वारा एह खेल कर द्वारा उमन आगे बढ़वाए और खेल का उमन आगे जाके नेशनल लेवल पे भी खेले सकबाए और नेशनल लेवल में जाबाए होले अपन खुद कर भी नाम रोशन करबाए, साथ ही ओकर फैमिली कर और साथ ही जे बगान कर भी नाम रोशन हुई। तो और एखन कर दिन में देखल जाएला कि ज़्यादातर जे एखन कर यूथ मना है जे जेनरेशन है सब कोई reels video TikTok Facebook Instagram यह सब में बिजी रहना और पढ़ाई वढ़ाई में भी उतना ध्यान नहीं देना, खेल कूद में भी ध्यान नहीं देना। तो मैं मन से कहे काहे चाहो ना कि देख कहे चाहो ना कि पढ़ाई कर संगे संगे खेल कूद के भी धैर्य के रखा, काले कि एगो हमिन कर आगे कर खेल है कि इकर संगे हमें खेल कर माध्यम से हमिन कर शारीरिक शारीरिक स्वास्थ्य भी अच्छा रहेला, मानसिक हेल्थ भी अच्छा होवेला। मतलब एकर से और भी आगे लाइफ? हाँ, इकर से, हाँ, इकर से और भी अच्छा आगे बढ़े सकबा है। इकर में फ्यूचर भी है बहुत कोई। इकर से आगे जाके हमिन कर आदिवासी कर ही में देख बहुत कोई है जे हमिन कर वेस्ट बंगाल से है, जे मन यह खेल कूद कर माध्यम से ही आगे तक जा है और अपन फ्यूचर के बना सकता है। रौरे का परिचय? मैं पंचायत समिति का सदस्य, मोर नाम विद्या बागला। हमीन आज जुरंती बागान आली। सोलोगेरा से खेले गेले, बहुत अच्छा लगला। दादा मन खेला मन दिलन, मन से भी खिल्ली भाई दादा मन से। बहुत अच्छा कि नेक्स्ट टाइम भी अच्छा टीम लेके आओ। बहुत दूर से ली, खर्चा मन कर के, गाड़ी भाड़ा मन कर के, तो खुशी लगला यहाँ आवे कर मौका मिलला। हमीन के खेला जे देखा ली हमीन सोलोगरिया बस्ती जगह के, फॉरेस्ट बस्ती, बहुत दूर रास्ता है, से कारण से बहुत सबके धन्यवाद कहे चाहूँ, यहाँ का दादा मन के भी, सब खेला जे चला लाइन से मन के भी। और ठीक है, हाँ, नेक्स्ट टाइम और आओ आप।